दू दिन होगे, कइसे स्कूल नइ जात हस बे? अबे लिखे दे हे, ते लिखे नइ सकत। जल्दी लिख लेबे तब जाबे। हाँ यार मोटा भाई, थोकन बैठ तो भड़गा लाबो। कइसे, का बे यार? वो कल के मोर मोबाइल नठाय हे तेला नइ जानत हस? वो ये थोकिन बनवा के आय रथेन। त कइसे वो चालू नइ होत हे बे? अरे नइ होत हे, ओकरे बर तो आय यार। ले चल तो। चल ना, बैठ ना भाई। श्री कुबेर मोबाइल रिपेयरिंग सेंटर। अच्छा बना, हमार दुकान है। अति भीड़ हे भी इहाँ। ये फेमस दुकान पे इहाँ के रथे भी भीड़ हे। हाँ भैया, का दिक्कत हे बताओ। हाँ, ओ भैया, दे मोबाइल थोकन बनवाना रहिस। हाँ, बता ना यार। हाँ भैया, वो देख तो मोबाइल थोकन का होगे गा, एकलौता मोबाइल हे मोर, बना देते। ए, तहूँ भारी क्वालिटी वाला मोबाइल ला राखे हस यार। त का, गाँव भर में एकलौता पीस हे मोरेच मोबाइल। देख तो बढ़िया बना, एकर उमर ला ज्यादा चले। हाँ, उसमें वाला बनाए रहे। अरे हाँ यार, रुका ना, अभी 5 मिनट में बना के देते हैं। कइसे, पानी वानी में गिरा डारे रहा का यार? हाँ, त कइसे जान डारे गा? वो बाथरूम में गिर गे रहिस सारा। हाँ, हाँ, लग तो चिमटा गिर के लगा।